भाई, इन खसणां की खाल तो फेर तार लिए, एक कप चाह का दे दे मन्नै बणा के नै। भाई, मैं इसा नौकर कोनी, हिस्सेदार सूं। एक आधी बै खुद भी बणा के पी लिया करे। घर का सारा काम मैं करूंगा, इसी इस बात की कोर्ट में लिखित कोनी हो री। एक भाई लक्ष्मण था, भाई पै दुख पड़्या जब 14 साल लग बण में गेल्ला रह्या, अर तन्नै चाह बणाण में हाथ खड़े कर दिए। किसा भाई सै रे तू? जो 70 किलो का होया करदा अर तन्नै काम करवा करवा के 50 किलो पै ल्या दिया, इसा भाई सूं। अर तेरे पै दुख पड़ कोनी रहा, तन्नै हंगा गेरया सै। मन्नै तो किते ना दुख कैंची मार के गेरया, जो माणस की किस्मत में लिख राख्या हो, वो तो भोगणा पड़्या करै। तू किस्मत में लिखोड़ा कोनी भोगदा, दारू का करावड़ा भोगण लाग रह्या सै। मेरे पै कोनी हो घर का काम, भाभी नै लिया। इसी भाभी अड्डे के ऊपर कोनी खड़ी, आपके घरां जा री सै। तन्नै बेरा कोनी उसकी माँ का, कितनी चंडाल है। उनके घरां पाटे के देख स्यात कई टूक बणा देगी। फेर तू एकला क्यूँ जावै है? गाम के दो चार स्याणे माणसां नै ले जा। इन स्याणे माणसां की तो इसी तिसी हो री है, जांदी तै भाड़ा दे दिया, नहीं बिना भाड़ा उन्नै कौण बस में पां टेकण दे रे। न्यूए बात सै तो गाम आळां नै छोड़, बटेऊ धोरै चाल, वो ए पाणी पाड़ेगा। वो पाणी कोनी पाड़ै, जांदी एक साथ अपणे सर नै पाड़ेगा। तन्नै बेरा कोनी, आपां नै उस गेल के कर राखी है। मन्नै नी, इस बात का तो आधा हरियाणा नै बेरा सै, आपां नै उस गेल के कर राखी सै। एक बै चाल के तो देख, के बेरा हाथ पां जोड़ण तै मान ज्या। उसके हाथ पां जोड़े तै आपां मान्या हो तो वो मानै, पर तू कहवै है तो चाल, ईब तो अपणी नैया नै गुचकी खाण तै वो ए बचा सकै है। चाल। चाल भाई। ए छोरी। हाँ माँ। उरे नै आ एक बै। आई। ले यो फोन देख, इसमें 10-10 मिस कॉल आई रहे हैं, फोन बाजी जा है, और जब ठाऊं हूँ तो कोई बोलता नहीं। माँ, ये तो उन्हीं का नंबर है। देख बे। माँ, माँ, यो फोन क्यों फोड़ दिया? फोन फोन नहीं, उन तै जुड़ी हर चीज नै तोड़ूंगी। अर एक लठ ल्या के ना मेरे सिरहाणे धर दे। जै उसने घर के भीतर पां टेक दिया, तो इतिहास में ऐसा पहली बार होगा, किसे माँ नै अपनी बेटी अपने हाथां विधवा करी हो। रिश्तेदार, राम राम। थारी राम राम कोनी ल्यूं, थम ही तो भगवान राम के धोरै भेजणे पड़ोगे। कमीणो, मेरी धोखा तै जमीन नाम करवा ली, ज्यूकर थम ही नै मेरै जमीन कोनी छोड़ी ना, न्यूए थम ही नै कोनी छोड़ूं। हट जाओ। भाज ले रे, छोह में मेरी सासू का भी किमे लागै है। हट जाओ, कराऊंगा तुम्हें राम राम। हटो रे। थारी शकल देख्या पाछै तो मेरे में मिल्खा सिंह की आत्मा बड़ ज्या है। चाहे रेल में भी बैठ जियो, तो भी पकड़ के छोड़ूंगा। अरे, तू तो न्यू कहवै था, हाथ पां जोड़्या पाछै मान ज्यागा। मना ले तेरा लगदर नै। भाई, यो इब जख्मी शेर सै, हाथ पां जोड़न तै नी, जख्मां पै मलम लाण तै मानेगा। काट दवाई। आ लिया। काट। रिश्तेदार, रुक जा। महंगी बोतल सै, जै म्हारै लठ मार दिया ना, या भी फूटेगी। रिश्तेदार, हमने तेरे गेल्यां धोखा करया ना, ज्यांतै म्हारा भी नाश हो गया। शांति तै एक बार म्हारी बात सुण ले, हमने गलती सुधारण का एक मौका दे दे। जै तन्नै म्हारी बात आच्छी नी लागै ना, फेर चाहे हमने फरस्यां गेल काट दिए। देख के सै, इस बोतल नै तो सुलझा एक बै, पिया पाछै ये कित्ते जाण के कोनी रहे, फेर देऊंगा इननै बटेऊ गेल्यां धोखा करण का नतीजा। चलो बैठो भी, बैठो। ले रे, रिश्तेदार का तोळा पैग बणा। ये बनाया। बणा। ले रिश्तेदार। रिश्तेदार, या दारू पी के खत्म करणी है, खिंडा के कोनी करणी। पैग क्यां तै खिंडा दिया? इब मेरा नशा कोनी हो रहा, बटेऊ आळे सारे रूलां नै जाणू हूँ। पैग गेल्यां दसका के तेरी माँ का लोग ला के देगा। माँ का लोग पै तो कोनी आ जा, बड़ी मुश्किल तै ऊपर भेज्या सै, हम ही देवांगे दसका ला के। ले रिश्तेदार। तू भी हाथ ला ले, यो पैग सै, बिजली के तार कोनी जो चपे लेगा। हाँ। 10 का। ल्यो, एक और बणाओ। भीतरले पुर ज्यागी, एक पैग में ऊँघ कोनी खुलै। बणाओ। ले रिश्तेदार। ले। हाँ भाई, इब थम न्यू बताओ, मेरे गैल दुनिया तै न्यारा जुल्म करके नै मेरे घरां पां टेकण का जी कूकर कर गया थारा? रिश्तेदार, जिस दिन तै तेरे गैल धोखा करके ना तेरी जमीन नाम करवाई है ना, उसे दिन तै म्हारे तो उल्टे लाग रहे हैं। अरे, थमी ना भगत आदमी गैल धोखा कर दिया, इब उल्टे के पड़ोसियां के लागेंगे, थारे लागेंगे। डटो, इब तो शुरुआत है, आगे आगे देखियो, उल्टे उल्टे के थारे उल्टी भी लागेंगी। न्यू बताओ, के बात होई? सुण के कम तै कम मन्ने तो सुकून मिल जाएगा। बताओ, के होया? साहब, जिसकी पजेबां की छन छन सुणन खातर तू तीसरे दिन गेड़ा मारया करदा, वा जा ली। हे भगवान, 51 रुपया का प्रसाद की पुकार तन्ने तो तावली ए सुण ली। किसे नै साची कह राखी है, भगवान के घरां देर है, अंधेर कोनी। अरे, जै किसे का किसे पे दिल आ ज्या, उस गैल इतना बड़ा अत्याचार करया करें। चलो, इब न्यू तो बता द्यो, वा पापण कूकर मरी? रिश्तेदार, वा मरी कोनी। हाँ? मरी कोनी? फेर मरण में के कसर रही? मन्ने बुला ल्यो रे, मैं पूरी कर द्यूं राख के। रिश्तेदार, उसका तो किते ना फांसी खांदी का जेवड़ा टूट्या, वा घर नै छोड़ के चली गई। घर नै छोड़ के नी, वा थमी नै छोड़ के गई है। थमी किमे काम के कोनी। अर उसका यो भाजण आला ढंग तो मन्ने पहले नै दिखे था। वा तो मेरे गैल भाज ले रे, जै मैं बर द्यूं तो। यो तो मैं माड़ा हा रिश्तेदारी की शर्म कर गया। रिश्तेदार, जो तू सोचै सै वा बात कोनी, वा किसे गैल कोनी भाजी। म्हारा गैल लड़ाई करके आपके घरां जा रही सै। अच्छा, या बात सै, लड़ाई करके घरां जा रही है। ठीक। रिश्तेदार, इब वा ल्याणी पड़ेगी। फिर ले आओ भी, मेरे धोरे के गाड़ी का भाड़ा लेण आए हो? ले कूकर आवां, उनके घरां जांदी ए के साथ तो मेरी सासू जान तै मार देगी। रिश्तेदार, इब हम ही तो किस मुंह तै जावां, आप्पे नै जाके ल्याणी पड़ेगी। अच्छा, मेरे धोखे तै किल्ले नाम करवाए जब मैं हार्ट अटैक आके नै मरण तै बच गया ज्यां तै, इब थम ही मन्ने उड़ै घाल के नै मरवाणा चाहो हो। ना रिश्तेदार, आप तै किम्मे कोनी कहवै। मन्ने किम्मे क्यां तै कोनी कहवै? मैं के इसा उसका पुराणा यार हूँ। थमी जाण की तो मन्ने कहो हो, फंस्या पाछै और के वा कहण खातर अंबानी धोरै जागी? आप सारे कामां में तै लिकड़ रहे सो, मेरी भाभी नै उल्टी ल्या दो। जुण से धोखा तै किल्ले लिए थे ना, वे आपके उल्टे नाम करा देंगे। थारी मीठी मीठी बातां में मैं एक बार आ लिया, इब कोनी आऊं। अर जब मान ल्यो मैं पिट छित के नै उसनै ले आया, तो फिर थारा के भरोसा अक थमी उल्टे किल्ले नाम करवा द्योगे? रिश्तेदार, भरोसा तो करणा पड़ेगा। जै तन्नै विश्वास नहीं होंदा ना, तो मेरे गुट्ठे काट के नै धर ले, पाछै ला लिए कागजां के ऊपर। रिश्तेदार, इब म्हारा घर बसाणा तेरे हाथ में सै, जो कुछ सै तू ए सै। जै तन्नै विश्वास नहीं तो तेरी जमीन इब्बे नाम करवावांगे। चाल। रिश्तेदार, या मेरी जान तेरे पायां में पड़ी सै, म्हारी गलती की जो सजा देणा चाहवै वा दे ले। लागै सै साळ्यां कै अक्कल लाग्गी। खड़े हो। क्यों भूंडे लत्ते करे है? जाड्डे का टेम है, कई दिन में सूखेंगे। मैं थारे की ढाळ बेईमान कोनी। बहू थारे घरां आ ले ना, मेरे किल्ले जब नाम करवा दियो। इसा हळ चलाण का मन्ने भी तकाजा कोनी। ठीक सै रिश्तेदार, 10-15 दिन में कर दे इस काम नै। है फद्दू, 10-15 दिन में तो मैं भूल जाऊंगा। इस काम नै तो मैं आज ए करूंगा। लो, खर्चा पाणी काढ़ो। बिना खर्चे बहू ल्याणी तो दूर, बहू की गाल भी कोनी बकी जा। ल्या दे। आइए दो पासे पासे के आगे कर दे ना। इस चेपी लागोड़े 50 का ना आगे करण लाग रहा। इसा मैं नोट बदली करणिया हूँ। हाँ, ये दे, ले। हाँ। इब थमी न्यू करो, अपणा घरां जाओ। मैं नहा धो के ना अपणा बस पकड़ू हूँ। थारी बहू आ लेगी आज, ठीक है? ओके, हाँ? ठीक है। हाँ, don't worry, बहू कम your home. राम राम जी। राम राम जी, राम राम। पिछाणे कोन्या, कौण सो? पिछाणोगे कुकर? ब्याहण आए जब मन्ने के ये बरात में ले आए थे, दारू पिए पा नै उड़े छोड़े, न्यू बोले, बोले, यो ब्याह बिगाड़ देगा, इसने आड़े गेर दियो। मन्ने इसा लागे है जी, आप गलत आ गए। ना, मैं गलत कोनी आया। मैं बिना दारू पी गलत जा सकूं हूं, लेकिन दारू पिया पाछे गलत जाणे का कोई सवाल ही पैदा कोनी होंदा, क्योंकि दारू पिया पाछे तो मैं सारयां नै अपणा समझ्या करूं। न्यू करो, आप अपणी बेटी नै बुलाओ एक बार, वा दिखावैगी मेरे नाम का आधार कार्ड तो। बुलाओ। आए गुंजन, आइए बेटी एक बार, देखिए के उलझ पुलझ सौदा आ रह्या सै, दारू भी पी रह्या है, कदे बटेऊ वाला छो इस पै तारया जा। जीजा जी आप? हाँ, मैं। के बात है? और कोई आणा था के? शुक्र है तन्ने मैं पिछाण लिया, नहीं या बुढ़िया जब मैं बात करूँ था ना, मेरे तो घणी इस लठ कानी लखावै थी, अक किस टाइम ठाणा है। न्यू बता, तू ठीक सै? हाँ जीजा, मैं तो ठीक सूं, पर वो जमीन आला काम कराए पाछे आज दिखो हो। साली, मैं दिखूं तो आज भी कोनी रे, पर वो साले मेरे पां पकड़ पकड़ के ना रोण लागे, खचखड़ मचा दिया खचखड़। फेर मन्ने नू सोची, मखा बाजा ये नू लागे रहे ना, तो गाम ने डबो के मारेंगे। मन्ने तो ज्यां तै शर्मा शर्मी आणा पड़ गया ना। आए छोरी, यो तो पी रहा है, तू तो ना पी रही। यो कतरी बड्डी बेबे ने ब्याह ले गया, किसने एक तो जीजा कह सै तू? माँ, यो मेरी नणद का बटेऊ सै। नणद का बटेऊ? दिए लठ। माँ! यो आया गया कमीण म्हारे बड़ क्यूकर गया? भीतर बड़न ने की ना थारा गेट का आगे नो एंट्री का बोर्ड लाग रहा था। साली, एक बार तू इस बूढ़ी ने पकड़, या तो माणस मारण ने जमा तैयार बैठी है। इस लठ ने नीचे टेक ले, साबत दिन खोए पे राखी जा, यो खोआ बांगा हो जाएगा, फिर लेडीजां ही पुष्पा लागेगी। या उम्र ने लठ ओटण की कोनी रह रही, सिर्फ दारू दारू ओटण की रह रही है। कड़े तू भाज भाज के टक्कर मारे है मेरे कानी। डट जा माँ, इसके क्यों मारे है? मारूं क्यों ना? और इसने बिठा के ना घी बूरा खुआऊं मैं? तेरे बटेऊ ने देख कर राजी कोन्या, और यो बटेऊ का बटेऊ। राजी तो मैं भी कोनी साले ने देख के, पर के करूं, मेरी स्याणे माणसां में गिणती होण लागी, और स्याणे माणस आड़े काम आया करें, और के नरा कन्यादान कन्यादान लिखण में काम आया करें। साली, एक बार तू नू बता, या बुढ़ी मेरी के लागे है? मेरे मुंह तै बार बार में बुढ़ी लिकड़े है, कदे या बुरा मान जा। बता। मेरी माँ आपकी मौसी लागी। मौसी? नू बता, मेरी सासू तेरी के लागी? सासू। फिर या मेरी मौसी कुकर लागी? मेरी सासू तेरी सासू, तेरी माँ मेरी माँ। तो माँ जी, इब मैं बटेऊ कोन रहा, आपका बेटा हो गया, ठीक है ना? हाँ। अर नू बता, आपका बेटा ऊपर कौन सी माँ लठ ठा करे? ठा करे? कोन ठा करे ना? तो इब ऐसा करो, इस लठ ने बगा दो, बगा दो। क्यों बोझ मरण लाग रही, बगा इसने। और जीजा? हाँ, बस, बस, मेरी टेंशन ना लो। आ जाओ जीजा, बैठ जाओ। साली, बिठा तो जिस दिन तने किल्ले नाम करवाए थे ना, उसे ना दिन दिया था। और कितना के बिठाओगी? धरती पर दिखण जोगा छोड़ेगी कि नहीं? जीजा, ये किल्ले तो मेरी गृहस्थी में दिवा लेके हांड गए। आए छोरी, ये बात इसका आगे क्यां बतावे है? यो दारू पिल्ला के समझेगा? किसे समझदार आदमी ने बतावे है कि मैं रात गल्ला है। बात सुने, ये बात कह गए ना, माँ ते बूढ़ी कहने पे मजबूर ना करे। क्यों कह है? अक मैं समझदार कोनी। जब मैं समझदार नहीं होंदा ना, जिस दिन इनने धोखे ते मेरे किल्ले नाम करवाए थे ना, वो दिन ल्या के बंदूकड़ी तीनों आमा को काट दियो रे। इस समझदारी के कारण तो मेरे नाम तीन खून चढ़न ते रह गए। ठीक है माँ, मैं चाय बना ल्याऊँ, तुम बैठो, बात कर लो इतने। हाँ बेटा, न्यू तो बता दे के करण आया है। एक मिनट रुक, बताता हूँ। बात नू है जी, मैं आपकी बेटी को लेने आया हूँ। ए छोरी, उल्टी आ जा, यो चाह की नहीं, पिटण की बात करा है। के बात माँ, किमे भूंडा बोल दिया के? शकल भूंडी रही, सुथरा बोलण का ढंग दिखा सै तने? न्यू कह सै, तने लेण आया सूं। फिर तो माँ सही कहे, यो पिटण के काम कर रहा है। रुक। ओए, डर, डर, डर। अरे पी, मैं रहा हूँ, थम ये असर क्यों दिखा रहे हो? साली, इस बूढ़ी ने तो कम सुणता दिखे है, तू तो कम ते कम कहंदी एक्शन ले ले। ले जाण की कहंदी है के थारा चुराहा में पाया गया, क्यों कूद के पड़ो? कूद के तो पड़ाएंगी, बिना फैसला होए क्यूकर ले जाएगा? फैसला तो कर ले फिर, तेरा किसने हाथ पकड़ राख्या है? अपणा तो घर की ए बात सै, इसा यो कोर्ट में केस कोनी चाल रहा जो कई दिन लाग जांगे। मैन आदमी बिना फैसला क्यूकर कर ल्यां? ओ तेरी का है, तन्नै मैं इब भी मैन आदमी कोनी लगदा। कितनी देर होगी तेरे लट्ठां तै बसदे नै, उनकी तरफ तै मैं मैन आदमी हूँ। इतनी लंबी जीभ काढ के आए थे मेरे धोरै, बोला, "जीजा, बहू ल्या दे।" अर वो तो भाई सच्चे नाट रे थे आण तै। जब वो आए यार नै, उनका छाबड़ा हा टूटी आधा घंटा हो ले रे। बेटा, तू मेन आदमी सै ना, तो सुण, छोरी का आधे किल्ले नाम करवा दो अर ले जाओ। मैं कुण सा इन्हें जंगले कै बांध री सूं? जीजा, वो तो पीवै दारू, कोई नशे नशे में वो सारे किल्ले किसे और के नाम कराए पावैगा। फिर नू बता जीजा, मैं अर मेरे होण आळे बाळक के खावांगे? एक दिन दारू पी कै ना अधवाड़ा बेचा था अर मैं नाटगी, उसने मेरे घणे मारे, मैं अपणी माँ धोरै आगी। तो तू नू बता, इसमें मेरी के गलती है? तेरी क्या है माँ, कोई गलती कोनी। भगवान नै इतनी सुथरी बणा के नै औरां पै गलती करवाण का काम कर दिया है। तो तन्नै सही करया, अधवाड़ा नी बेचण दिया तो। नू कर, तू मेरे गेल्लै चाल, मैं करवाऊंगा तेरे किल्ले नाम। तेरे नाम कोन्या, तू मेरे के नाम करवावैगा? एक बात बता, ज्याकर वो मेरी बात नै मान जावै, मैं के फिर आड़ै जाड्डे मां कै राजी थी? मेरा बेशक थम नै एक किल्ला नी छोड्या हो, पर आज मैं तन्नै किल्ले आळी करके छोड़ूंगा। मेरी कहोड़ी बात नै नाट जाओ, इतनी हिम्मत तो उनमें 10 मासां का दूध पी भी कोनी आवै। माँ, अगर तू कहो तो मैं जाऊँ। जा बेटी, थारे बटेऊ पै भरोसा होता है, अर जै किल्ले नाम नहीं हो, तो भाड़ा भर कै आण की जरूरत नहीं है। उड़ै रोड पै खड़ी हो जाइए, सुथरी नै देख कै कोई आपै घरां तार जाएगा। हाँ, या बात सही कहो हो। सुथरी नै देख के तो मैं एक किल्ले तरवा के बैठ गया मेरे आळे। आजा। बेटा, केले कित ले जाएगा? इन्हें तो धर दे आड़ै। आड़ै धरे धरे के ये दूध देंगे, आगे काम आ जाएंगे। अर जाड्डे में तो ना केले सेज जाएंगे, जुकाम जागा हो। तेरी छोरी नै तो मैं लेके जाऊँ हूँ, फिर किस पै चा बणवाण दी हांडे की? हाँ। आजा। हाँ, एक मिनट। हेलो भाई साहब, 20 मिनट के भीतर भीतर जमीन के कागज तैयार कर दे। हाँ, अर जै इन कागजां के तन्नै रुपये चाहिए हैं ना, तो रोहतक गेट पर 40 सेकंड बस डटेगी, उड़ै पकड़ा दिए। हाँ, ध्यान रखिए इस बात का। आ जाओ। जीजा, एक बार कपड़े तो बदल आऊं। ओ तेरी का, मेरा जी इन्हें लत्यां में कोनी डटदा, अर तू और बदल्या, जमा नाश करवाओगी। आजा, भतेरे सुथरे लागे है। ठीक है जी, हाँ, राम राम। कड़ै गए रे? घरां बहू कोनी, फिर भी नींद आवै थम नै। खड़े हो, देखो, आ जाओ, आ गई है। रिश्तेदार, आ गया? आया हूँ, ज्यूकर मेरा जी ए जाणै है। एक घंटा लग लठ नै ठावै थे अर धरै थे। संभालो बहू नै। रिश्तेदार, तेरा यो एहसान जिंदगी भर कोनी भूलूं। बहू ल्या के नै तन्नै मेरा दोबारा घर बसा दिया। बहू के न्यू ए आगी, कई देर लग ना ना हूँ हूँ हाँ हाँ रही है। घर बसवाणिया मैं कोनी, वो आधे किल्ले हैं, करवाओ नाम इसके। रिश्तेदार, इसे बात खातर तो या घर छोड़ के गई थी, इसे बात की हां भर के तू उल्टी ले आया। यो फैसला तो हमी नै दिखे ए ना था। भाई, यो भाड़ा भाड़ा फूक क्या सै? यो फैसला करणा होंदा तो हम जाणे कोनी द्यां रे। जीजा, तू तो नू कह था, ये मेरी बात मानेंगे? बात कड़ै, मन्नै तो ये आपणे बटेऊ ए मानते कोन्या दिख रहे। देख क्यूकर आँख काढ़ काढ़ के बात करण लाग रहा है। एक मिनट डट साली, मानेंगे तो ठीक सै, नहीं आप ही दोनों बहनी लगे एक दूसरे कानी देखदे चालां इकट्ठे। अरे, ओए टोटा का नाम गांधी, उरै नै, उरै नै। तू ना आवे, एक बार म्हारी आपसी मीटिंग है। अरे ओ बावली खोदां के बावली खोदो, थम इसकै आधी जमीन नाम क्यां तै कोनी करवांदे? जै आधी जमीन नाम करवा दी अर या तड़कै भाजगी, तो फिर तेल फूक के टुआ देगा? अरे कमीणो, दो जणे होया पाछै भी जै या भाजगी तो फिर टोह कै भी के करोगे? हैं? बाळक होया पाछै किते कोनी जाया। अर जै तम छक लियो ना, तो म्हारे गाम में लेके जाऊं, ओड़ै 5-5 किल्ले नाम करवाणिये भी पाए जाएंगे। अरे थारे पे 3 किल्ले नाम कोनी करवाए जांदे, हैं? 3 किल्ले नाम करा तो देवां, पर वो 2 किल्ले आपके भी तो नाम कराणे हैं। फिर मेरा छोटा भाई का के टट्टू बचेगा? न्यू करो भी, इस टट्टू ने मेरे बचण दो। मन्ने कोनी चाहिए थारे किल्ले। इसका आधे किल्ले नाम करवा के ने मेरा ससुर जी का वंश आगे बढ़ा दो बस। यो काम कर दो। रिश्तेदार, हमी ने कोनी बेरा था, तू इतना देवता माणस है। देख रे, रिश्तेदार खुद के किल्ले छोड़े है म्हारा घर बसाण खातर। भाई रे, इस गलत धोखा करके आप ही ने गौ हत्या कर दी। बस रे, रुआओगे के? त्याग बिना महान नहीं बण्या जाया करे। अर मन्ने तो थमी थमी के थारी सात पीढ़ी भी याद राखेंगी अक कोई म्हारा इसा बटेऊ आया था। आ जाओ, आओ। ले भाई, न्यू करो, सोण का टेम होण तै पहले जमीन इसके नाम करवा दो। साली, इन्ने हाँ भर दी है जमीन तेरे नाम करवाण की। अरे, तेरी जिम्मेवारी बणे है सही लाइन पर चाल के ने तीन के 30 करण की, ठीक सै? हाँ, ये पकड़ कागज अर तेरे हाथां तै साइन करवा, करवा। अब पड़ा के है, इतणे ये बदल जाएंगे, फिर हांडिए जमीन नाम कोनी करवांदे, मेरी माँ धोरै जांगी कर दी। करवा ले ना साइन। ये तो साइन हुआ पाछे भी पढ़ लिए, तेरे धोरै रहेंगे। अरे साइन में न्यू भी कोनी लिख राख्या भाई, अक तू कै साल की होके मरेगी। बकवास कर ले, करवा साइन। ये पढ़ के खो दिए टेम ने। करवा, करवा, करो भाई। हाँ, कर। दिखाइए एक बार। हाँ, शाबाश, thank you, धन्यवाद। अरे और भी जो कुछ हो है ना, वो भी। तमी ने मेरी बात मान के ना, आगे आण का राह राख दिया मेरा। ले, ये पढ़ ले, तू पढ़ूं पढ़ूं कर रही थी, पढ़। ओए, तेरी भाभी ने ठा, इतने किल्ले नाम होए देख के चक्कर आ गए। भाभी, उठ। के हो गया था भाभी? किमे कोनी होया, जब तो चक्कर आ गए। अपणे सारे किल्ले इस बटेऊ ने खुद के नाम करा लिए हैं। उड़ै पकड़ा दिए। हाँ। अरे एक बात और सुन, ये कागज शिव कुमार के नाम ते तैयार होने चाहिए, 6 किल्ले के कागज। हाँ, नहीं एक चवन्नी नहीं दूंगा किमे गड़बड़ पागी तो। रिश्तेदार, इतना बड़ा धोखा करया तन्ने म्हारे गेल्या। तमी ने छोटा करया था, मन्ने बड्डा कर दिया। जवाब तो नुए दिया जा करे। याद करो, तमी ने मेरे गेल्या धोखा करया ने, जब मैं कट्टे में रुकोड़ा कुत्ते की ढाल कुकर कुकाऊं था, याद कर। किल्ले दो नहीं, चार नाम होए हैं। लो जी, ये कागज कोर्ट में जमा कर आया हूँ। चार? चार? हाँ, चार। दो तेरे, दो तेरे बटेऊ के। हाँ? दो किल्ले मेरे भी नाम करवा लिए। भाई, इबे तो बेटी बाप के सै, पकड़ के न कागज पाड़े। हाँ। आओ, मैं देखूंगा थमी कागजां ने पाड़ोगे अक मैं थमी ने पाड़ूंगा। हाँ? नरी दारू दारू पीणी कोनी आंदी, बदला भी लेणा हो है। आओ, कोई दूंगा परा ने लियो। हट। सीधा मैं जागा कदे कोई से ने पीछा करे तो। हाँ?